राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातर एक बहुत सुंदर सी कहाणी लेके आई हूँ। सुणियो और बताइए आपने किसी लगी और के सीखने मिला। तो सुणो भाई कहाणी, बहुत पुराने जमाने की भाई कहाणी है या। तो एक गरीब किसान था, एक ए किल्ला उसका जमीन का था और तीन उसका बेटी थी, एक बेटा था। तो अपना परिवार का गुजारा भाई मुश्किल मुश्किल हो रहा था। तो एक किल्ला का जमींदारा करया करदा और कुछ दिहाड़ी मजदूरी भी कर लिया करदा भाई, जब पूरा पाट्या करदा परिवार का। तो एक बार के बणी, जब उसका बेटा 20 साल का था, तो एक दिन भाई मजदूरी पे जा रहा था और एक कुआ खुदा था खेत में, तो कुआ में भाई माटी काढने थे, तो कुआ में बड़ रहा था। तो भगवान के भाई इसे करने होए, के वा ढाह पाट के ना भाई कुआ में पड़ गई और वो माटी तले दब के और गुजर गया। घर परिवार में एक ए कमाण आला था और ओए चल्या गया। तो भाई बहुत दुख होया। 20 साल का बेटा था, उसके कांध्या पर जिम्मेदारी का बोझ आ गया। के करदा भाई, जिम्मेदारी तो सबने निभाणी पड़े है भाई, जिस टाइम भी आ जा, के जिम्मेदारी और पर्वत तै भारी। तो वो भी बेचारा भाई अपनी जिम्मेदारी समझ के ना अपनी बाहणां का, माँ का भाई अच्छी ढाल ख्याल रखना और घर परिवार खातर भाई कमा के ल्याणा, तो बहुत बढ़िया था भाई। उसने अपनी माँ बाहणां तै भाई बहुत प्रेम था। तो नू कह लो कि एक वो माँ खातर सरवण बेटा था, तो हर बात माँ की मान्या करदा, जुकर माँ कह देंदी भाई नूए करया करदा। तो उसने चिंता होई कि इतना पीसा सै नी घर में, के करूँ, तीन तीन बाहण ब्याहणी। तो कुछ उसने भाई पीसे जोड़ राखे थे। तो फिर उसकी माँ कहण लगी, बेटा छोरी तो ब्याहणी ए पड़ेंगी, तू नू कर बोल्या, यू एक किल्ला है, यू बेच दे, अर भाई ब्याह देंगे इन छोरियां नै, अर आपां मेहनत करके खा लेंगे। तो भाई उसने माँ का कहणे तै वो किल्ला भी बेच दिया। तो फिर कुछ नहीं रहा उनका, तो किल्ला बेच के ना भाई तीनों बाहण ब्याह दी। तो फिर वो अपने दिहाड़ी मजदूरी लाग गया करण, रह गए घर में दोनों माँ बेटा। तो वा माँ भी भाई इतना बुजुर्ग होगी, आँख्यां तै कम दिखण लाग गया। गरीबी में तो भाई ऊए इंसान लाचार हो जा है, ना किते भाई दिखा सकी ना बढ़ा सकी, तो वा आँख्यां तै जमा उसने कम दिखण लाग गया। तो फिर भाई वा रोटी पोंदी तो उसके हाथ जल जांदे और कुछ काम करदी, तो आँख्यां बिना तो भाई नू कहा करें हैं कि आँख्यां तै देख के ना भाई सब किमे करां हाँ। तो वा आँखें रही नहीं बिल्कुल, उसने भाई जमा कम दिखण लाग गया। तो वा बहुत भाई काम करदी तो बहुत तंग होंदी, सब तै ज़्यादा तंग वा भाई रोटी पोंदी हाण होंदी। तो इसा दिन एक नहीं जांदा कि उसके भाई हाथ ना जले, कुआं भाई तवा पै आंगली टिक जांदी, कुआं नीचे जल जांदी। तो वा फिर भाई उसका गुस्सा भी उठदा और भगवान ने भी कोसदी है कि भगवान, सारे दुख, सारी तकलीफ मेरे लिख राखी हैं। तो न्यू करदे करांदे वो बेटा भाई उसका 34-35 साल का हो गया। तो उनका घर की हालत ने देख के ना कोई रिश्ता आला आवे नहीं, गरीबी ने देख के ना। और माँ सब ये सोचा करें भाई कि मेरा बेटा का घर बस जा, म्हारे घर में भी भाई बहू आवे, पोता पोती होवे, घर खुशियां तै भरे। तो उसकी माँ भी न्यू सोचा करदी। चाह तो बहुत था बेटे की शादी का, आस पड़ोस में भी भाई कह्या और रिश्तेदारां तै भी कह्या, कोई मेरे बेटे का ब्याह करा दो, तो सब नुए जवाब दे देंदे कि क्यूकर करावां, ना तो जमीन, दिहाड़ी मजदूरी करे है, ना पढ़ लिख रहा इसा, तो नू थोड़ा ही कोई अपनी बेटी ने देवे है। तो भाई कोई किमे कह देंदा, कोई किमे कह देंदा, तो वा बेचारी मायूस हो जांदी भाई, या बात सुन के ना। तो काम उसने घर का करना पड़दा। तो एक दिन उसकी माँ का भाई रोटी पोंदी हाण घणा हाथ जल गया। तो आया बेटा, वा माँ रोंदी पाई, अक माँ के होया? अक बेटा के होया, मेरे कर्म हो गए, अक मेरा आज तो घणा हाथ जल गया, रोटी पोऊं थी, दिख्या ही कोनी। तो बेटा भी भाई उसका गैल रोण लाग गया, अक माँ तन्ने तो सारा ही हाथ जला लिया, आज के बाद तन्ने रोटी नहीं पोणी है, मैं काम पै तै आके आप पोऊंगा रोटी, और सवेरे भी मैं पो के जाया करूंगा। अक तू ना चूल्हा के लोवै लाग्या कर, मैं पोऊंगा रोटी, तू और काम कर लिया कर जुणसा बणै तेरे पे। तो फिर उसने भाई रोटियां की भी जिम्मेदारी आप ले ली बेचारे ने। तो भाई आज्ञाकारी पुत्र था भाई, माँ की दया थी, मेर थी, लाड था माँ गैल। तो सब इसे नहीं होंदे भाई बेटे भी। उनका बारणा का एक पेड़ था और उस पेड़ के नीचे आके ना भाई लुगाई बैठ जाया करदी काम कुम करके ना। तो वा भाई गप्पे सप्पे मारण खातर, तो वा भी बैठ जांदी भाई अपना काम करके ना। तो लुगाई भाई खूब इज्जत करया करदी उसकी, सब तै भाई वा बड्डी थी, बुजुर्ग थी ओड़ै आसपास में। तो उसके भाई पाँव पूँ बोचदी और फिर भाई बतलांदी, कुआं हंसदी भाई, कुआं सीरियस बात होंदी। तो एक दिन वा आस पड़ोस की लुगाई भाई सारी पेड़ तले बैठी थी, तो उस तै कहण लागी, अक आए छोरा का बैठा नहीं किते सूत? अक ना बे, किते नहीं बैठा सूत। बोल्या, किसे रिश्तेदार तै कह के न, कोई भाई यारा प्यारा हो, तो उन तै कह कुहा के न करवा ले, को दे देगा। अक बेबे कोई नहीं देंदा, मन्नै तो सब तै कह के देख लिया, कोई नहीं करदा बेबे, सब नू कह दे हैं, अक ना जमीन, ना पढ़ रहा। तो क्यूकर देवां अपणी बेटी? भाई, एक लुगाई ने बताया, अक ब्याह ना होंदा नी तेरे बेटा का, एक सलाह दूँ हूँ मैं तन्ने। अक कई दिन हो गया अपणे गाम में, बोले को फलाणा फलाणा है, अर ओ ब्याह करवावे है। बोले इब ल्याया है वो, दो चार दिन होए, एक जणा का बहू, तम उस पर पूछ लो। इतना मन्ने बेरा है, अक पीसा में ल्याए हैं, अक पीसे लागेंगे, बहू तो आ जाएगी, अक मन्ने किसे पर सुनी है। तो या बात सुन के ना भाई, उसने भी नू होया, अक ऊँ ना होंदा तो मेरे बेटा का मैं नूए करा दूँ। तो उसने भी भाई और माँ की ढाल नूए चाह था अपने बेटा का। तो फेर ओड़े तो भाई उनकी उठ ली पंचायत लुगाइयां की। अब तो वा आगी घरां, घरां आके ना उसने एक खुदाली ठाई और खुदाली गैल्ले एक घर की कूण लागी खोदण। तो उस कूण में उसने भाई चांदी के गहने दाब राखे थे, जो उसकी शादी में उसके भाई सासू ससुरिया ने, परिवार ने चढ़ाए थे। तो वा अपने नू के नू धर रही थी, तो वे काढ़ लिए उसने। सांझ ने आया उसका बेटा, तो लाग गया भाई रोटी राटियां की तैयारी करण। साग सब्जी का भाई इतना जुगाड़ था नहीं, बेचारे चटनी रोटी खाया करदे। तो पहले उसने चटनी रगड़ी, फेर वो चून छाणन लाग गया। तो उसकी माँ बोली, अक बेटा उरा एक बार, एक बार मेरे धोरै आ। तो उसने बुला लिया अपने धोरै। तो वा चांदी के गहण्या की पोटली उसने अपने बेटा का हाथ पर धर दी। बेटा बोल्या कि इसमें के है माँ? अक बेटा, इसमें चांदी के गहने हैं। अक फेर के करणा है बोल्या इनका? अक बेटा, करणा तो है, बताऊंगी तन्ने, बैठ जा तू, रोटी पाछे पोइए। तो उसका तो भाई जक होगी कि मेरे भी घर में बहू आवेगी। तो उसने भाई सारी बात बता दी जो लुगाइयां के बीच में होई। अक बेटा, ऊँ तो ब्याह होंदा कोनी तेरा, भाई कोई कोनी देंदा अपनी बेटी, गरीबी ने देख के ना। बेटा बोल्या, न्यू अर न्यू करांगे आपां। अक गाम में एक बहू आई है एक के, अर बोल्या एक गाम में बिचौलिया है, दलाल है, बोल्या वो करवावे है यू काम। अर क्यों नी बोल्या, आपां भी नुए लियावां, ऊँ तो ब्याह होंदा नी भाई। उस बेटा का कोनी भाई पसंद आई उसकी माँ की या बात, तो माँ तै कहण लाग गया, अक माँ, कोनी बोल्या you new ल्याणा बहू ठीक है। अक घर के के कहेंगे, परिवार आले के कहेंगे, ये तो म्हारा होका पाणी बंद कर देंगे, जै नू बहू ल्याए तो। ना माँ, नू कोनी ल्यांदे, होवेगा तो हो जाएगा, ना होवेगा तो ना सही। तो भाई बेटे की बात सुन के ना माँ रोण लाग गई, अक बेटा, तू इस बात ने माने नी, अर ऊँ तेरा ब्याह होवे नी बेटा, मैं तो दिखे न्यूए मरूंगी, ना मेरा घर में बहू आंदी है, ना मेरा घर में पोता पोती होंदे हैं, तो मेरी तो आत्मा भाई न्यूए जावेगी तड़फदी। तो या बात कह के ना वा रोण लाग गई। तो फिर माँ के आंसू भाई उस पर देखे नी गए, तो कहण लाग गया कि माँ रोवे ना। उसने भाई अपनी माँ के आंसू पोंछे, वो माँ ने रोंदी ने नी देख सके था। अक माँ ठीक सै, तू जुकर कहेगी नी, न्यूए करूँगा, तू रोवे ना। तो या बात सुन के ना भाई वा खुश होगी, चुप होगी। तो अगले दिन उसने के करया, वे गहने भाई लेके ना अर शहर में चल्या गया सुनार के। तो आ गया भाई उन गहण्या ने बेच के ना, अर माँ के हाथ पे धर दिए वो रुपये ले के ना। अक बेटा कितने के बिके? अक माँ, ये तो 10,000 के बिके हैं। अक बस? बोल्या और माँ, चांदी का के भा है? अक ठीक सै बेटा, जितने के बिक गए, फिर तू इब उसतै बात कर, के लागेगा, अर फिर देखांगे भाई। तो चल्या गया भाई, जो ब्याह करा करदा। तो जाके न उसके धोरै भाई राम रमी करी, अक राम राम भाई। तो भी भाई जाण गया, अक हाँ, ब्याह इसका भी कोनी होंदा, अर इसने जरूर बेरा लाग गया है, अक गाम में भाई बहू आई है, अक यो जरूर यो भी इसे मकसद तै आया है। तो फेर भाई यो कहण लाग गया कि भाई के काम था, तो उसका कोनी भाई मुँह तै लिकड़ी बात, शर्मा गया वो। तो फेर वो कहण लाग गया, अक भाई, किते रिश्ता रास्ता तेरा होया? अक ना भाई, किते नी होया मेरा तो रिश्ता, अर मैं भाई इसे काम खातर आया हूँ तेरे धोरै, अक न्यूए पूछण खातर आया हूँ, अक मन्ने सुणी है भाई फलाणा फलाणा के तू बहू ल्याया है, कितना में ल्याया है, अर उसकी तो भाई उम्र मेरे तै भी घणी हो रही है, उस तै बहू मिलगी, तो भाई न्यूए मेरा करा दे। मेरी माँ चाहवै भाई, मैं तो नी चाहंदा, लेकिन मन्ने मेरी माँ की खुशी खातर भाई यो कदम उठाणा पड़ रहा है, देख ले को हो तो मेरे हिसाब की भी। तो कहण लाग गया, अक भाई ठीक सै देख दूंगा मैं, मेरा तो काम ए यू है। बोल्या कितने पीसे हैं तेरे धोरै? बोल्या भाई मेरे धोरै तो 10,000 रुपये हैं। बोल्या है, बोल्या वो तो 10,000 में बहू आया करै हैं। बोल्या भाई मेरा तो और जुगाड़ कोनी, मैं के करूँ, कड़े तै ल्याऊँ भाई? अक भाई 10 में तो कोनी आवै, उसकी बहू तो 30,000 में ल्याए थे, अर तेरे भी भाई 30 तै तो कम कोनी आवै। फिर अक भाई एक सलाह और है जद मेरी मानै तो। अक के है भाई? अक घणी उम्र तो बोल्या ताई की भी कोनी रह रही, इसी जीवेगी वा 5-4 साल। बोल्या तू नू कर, 5 साल खातर लिया है। बोल्या वो तो कहण लाग गया, ना भाई, 5 साल खातर के लियावै, लियाऊंगा तो भाई, लियाऊंगा तो मैं तो भाई सारी जिंदगी खातर लियाऊंगा। तो फिर वो कहण लाग गया कि भाई सारी जिंदगी खातर तो कोनी आवै, अर तेरी माँ भाई फिर तड़प तड़प के मरेगी, देख ले बोल्या, अक अपनी माँ के बारे में सोच ले। तो फिर भाई अपनी माँ के बारे में सोचण लाग गया। अक ना आवेगी तो भाई माँ बिचारी ऊँ दुखी हो रही है, उसका चाह हो रहा है कि मेरा घर में बहू आवे, पोता पोती होवे। तो फिर उसने भाई माँ के बारे में सोच के ना अर हाँ भर ली। अक भाई 5 साल खातर तो आ जाएगी इतना में। तो फिर वो कहण लग गया, अक भाई जब 5 साल तै आगे मैं वा कीमत चुका दूँ तो फिर तो मेरा सारी जिंदगी रह जाएगी, अक हाँ, अक फिर वा सारी जिंदगी की तेरी हो जाएगी। तो या बात सुन के तो भाई वो भी खुश हो गया, अक 5 साल में चल मैं इतना कमाऊँगा, इतना कमाऊँगा, कि मैं उसकी पूरी कीमत दे दूँ और फिर वा मेरे धोरे रह जावेगी। उनके बीच में भाई यू तय हो गया, अक ठीक सै भाई, तू 5 साल खातर ल्या मेरी बहू। तो भाई 5 साल खातर उसका घर में आ गई बहू, भेज दी उसका बाबू ने 5 साल खातर। और वा बहू भी भाई बहुत बढ़िया थी, जिसा वो छोरा था इसी वा बहू थी। तो वा आके ना भाई घर में सारा घर उसने भाई, सारे घर की जिम्मेदारी ले ली, सारे काम की। तो वा भाई सासू खूब राजी हुई उसने देख के ना, उसकी खुशी का भाई ठिकाना नहीं रहा, कड़े बैठा लूँ, कड़े ठाऊँ मेरी बहू ने। और बहू भाई सारा काम करे, तो काम पै तै आवे, सारा काम तैयार मिले, तो सुथरे दिन कटण लाग गए। तो सासू भी सारा दिन बेटी, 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 तो वा जमा रच बस गई भाई उस घर में। तो फिर 1-2 साल में भाई उसका एक बेटा हो गया। उसने भाई खूब जी तोड़ के ना मेहनत करी बेचारा ने, दिन रात मेहनत करदा, जड़े भी काम फंसदा ओड़े काम करदा। न्यू सोच के ना है कि भाई इसने मैं जाण नहीं देऊँ, और जीवन भर खातर या मेरी है, या और किसी की नहीं हो सकती। तो उनके भाई मन भी आपस में खूब मिल गए और खूब भाई खुश रहण लाग गए दोनों। तो फिर 2 महीने रह गए जब 5 साल होण में, तो उसने भी चिंता होण लाग गई। उसने भाई जमा कर राखे थे कुछ रुपये, तो देखे उसने काढ़ के ना, तो फिर उदास हो गया बेचारा, अक ये तो लो बंद हो रहा है, क्यों कुछ खर्चा में हो जा भाई, घर का खर्च में लाग जा, और जितने बचे वह भी कोनी भाई, आधे भी कोनी होए पूरे, तो के करदा फिर? तो फिर उसने चिंता होगी, अक ये तो आधे भी पूरे कोनी होए जितने देने हैं, के करूँ? और जब कीमत ना चुकाई तो भाई इसने तो उसका बाबू कोनी छोड़े, लेके जावेगा। तो उन्हें बेचारे ने चिंता होगी भाई। तो उसने देख के ना भाई उसके घरआली ने भी चिंता होगी, उसने भी बेरा था अक मेरा बाबू ने मैं 5 साल खातर घाल राखी हूँ, 5 साल की आ रही हूँ आड़े, उसने भी चिंता हुई। तो वा भी कहंदी अक मैं आड़े तै नहीं जाणा चाहती, मैं जीवन भर आपके धोरे रहणा चाहूँ हूँ, अर मेरे बेटे ने, मेरी सास ने, अपना घर परिवार ने मैं बिल्कुल भी नहीं छोड़ के जाणा चाहती। तो फिर वो भी कहण लग गया, अर मैं तने मेरे घर तै जाण नहीं दूँ, आपां ने कोई अलग नहीं कर सकता, आपां कट्ठे रवांगे जीवन भर, यू मेरा वादा है। तो भाई उसने वादा कर लिया अपना घर आली तै। तो उसने भी आणा था भाई, जो बिचौलिया था, अक लाग गया भाई लोवा 2 महीने रह रहे हैं, अक पूछ तो आऊँ, उसका धोरे कुछ पीसा धेला होया अक ना होया। तो आ गया वो भी, अक भाई के कर रहा है, होए नहीं के तेरे धोरे पीसे? अक दिन तो लाग गए लोवे, 2 महीने रह गए 5 साल के। तो अक भाई पीसे तो कोनी होए भाई, अर मन्ने तो भाई जमा खूब मेहनत कर ली, खूब हंगा ला के मेहनत कर ली भाई, कुछ तो घर खर्च हो जा है, अर भाई मेरे धोरे तो आधे भी कोनी जुड़े। अक भाई ना जुड़े तो फिर या तेरे घर आली ने तो भाई वो लेके जावेगा, उसका बाबू तो कोनी मानना है, उसने तो 5 साल की दे रखी है तेरे तै। ठीक सै भाई, कुछ ना कुछ मैं करूँगा भाई, बस तो 2 महीने रह रहे हैं, तो मेरी या एक कोशिश है कि मैं नहीं जाण दूँ, किते ना किते तो मैं जरूर भाई जुगाड़ बैठाऊँगा रुपया का। वो तो चला गया उसका घर तै। तो फिर भाई वो 2 महीने भी लागणे थे लोवे, फिर रह गए भाई 2-3 दिन। फिर और उसने भी ज़्यादा चिंता हुई, कोई किते तो जुगाड़ नहीं बैठा उसका। तो अगले दिन वो सवेरे बखते बखत 4 बजे उठ के चला गया घर तै। तो शाम ना आया, आया तो भाई मिठाई का डिब्बा ले आवे और पूरा राजी हो रहा। तो आके ना भाई वो मिठाई का डब्बा घर आली का हाथ पर धर दिया, अक ले खा मिठाई, अर तन्ने मन्ने इब कोई अलग नहीं कर सकदा। अक इब आपां जीवन भर साथ में रवांगे। अक पीस्यां का जुगाड़ हो गया? अक हो गया। अक क्यूकर होया जी जुगाड़, इतने रुपये आप कित तै ल्याए? अक बस हो गया। अक ना, बता मन्ने बोल्या क्यूकर होया। तो फिर उसने बता दिया, अक मैं 2 साल खातर एक सेठ के अपना आप ने भाई गिरवी धरया हूँ, देसी भाषा में कह दिया, अक गहने धरया हूँ। तू अपना आप ने तो गहने धर आया, अर तू इब उसका काम करेगा 2 साल, खर्चा कुकर चालेगा? तो भाई उसने चिंता हुई फिर, फिर वा सोचण लाग गी, अक यू तो तेरी खातर देख अपना आप ने भी गहने धरया, गिरवी धरया, करणा चाहिए। तो फिर उसने भाई कह दिया अपना घर आले तै, कोई बात नहीं, तू चिंता ना करे, आज तक जो काम तू करया करदा दिहाड़ी मजदूरी, आज तक वो काम मैं करूँगी, घर मैं चलाऊँगी। और आप भाई उस सेठ का कमाइयो 2 साल, तो ये 2 साल भी नुए चले जावेंगे। तो आपस में भाई उनकी हो गई बात तय, और बहुत खुश होया भाई वो अपने घर आली की बात सुन के ना। उसने बेरा था भैया एक बहुत अच्छी इंसान है, तो वो उसने भाई खोणा नहीं चाहवे था। तो इस करके भाई उसने ओड़ कदम उठाया। तो उसने फिर पूरी कीमत भाई उसकी दे दी। तो 2 साल खातर भाई उसने सेठ का काम करया और उसकी घरआली ने भाई घर का काम भी करया और घर का खर्च भी चलाया। तो भाई ये होवै है सुघड़ नारी। तो नारी चाहवै तो भाई कुछ भी कर सकै है, अक नारी ए बसा दे अर नारी ए उजाड़ दे। तो फेर वहाँ भाई बहुत खुशी खुशी रहण लाग गए। भगवान ने भाई उनकी इसी सुणी कि उनका भाई फेर घर में पूरी बरकत होण लाग गई। तो उनका भाई सुथरा गुजारा चालण लाग गया, सुथरा जीवन बीतण लाग गया। उनका धोरै भाई इतने पीसे भी हो गए कि अपनी माँ की आँख्यां का इलाज करवाया, आँख बनवा दी उसकी, दिखण लाग गया, खूब सेवा करी और माँ की आत्मा उन्नै भाई जमा ठंडी कर दी कि बेटे बहू हों तो मेरे बरगे। तो बताइयो भाई, आपने किसी लागी या एक सुंदर सी कहाणी और के सीखण नै मिल्या भाई? तो सीखण नै तो यू ए मिल्या भाई, आपस में प्यार प्रेम हो तो गरीबी भी हंस के कट जाया करै। अक हमने कुछ ठान लिया करण खातर तो रास्ता अपने आप मिल जाया करै है। अक मेहनत ते मर्दां अर मदद खुदा। तो हम मेहनत करांगे, हौसला राखांगे, हिम्मत राखांगे कुछ करण खातर, तो उसमें भगवान भी साथ दे दिया करै। तो उननै भाई देखो कितना बड़ा कदम उठाया और भगवान ने भाई उनका साथ दिया, तो सब किमे आखिर में उनका ठीक हो गया। तो या भाई हमने सीखण नै मिल्या है कि आपस में प्यार प्रेम तै रहो, ठान के करो तो बनेगा। न्यू कहा करें हैं कि सदा दिन एक स्यार नहीं रहा करदे। एक टेम ओ था, अपने आप नै गिरवी धर के आया था, तो उन्नै भाई हिम्मत नहीं हारी, तो करके दिखाया सब किमे जो वह चाहवै थे। तो भाई उनकी मेहनत रंग ल्याई और पूरा जीवन साथ रहे, साथ बिताया। तो या सीख मिली भाई हमने इस कहाणी तै, उनका प्यार प्रेम का आगे गरीबी हार गई, प्यार जीत गया। तो यू भी सीखण नै मिल्या भाई हमने इस कहाणी तै। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।